जेह्ड़ा फुल्ल आ दा ऐ, एह्दे कन्नै जेह्ड़ा इसलै लगा दा, 4-5 म्हीने चलदा ऐ, एह्दे कन्नै फायदा केह् ऐ एह्दे कन्नै? फायदा ते सानूं एह् ऐ कि साढ़ा बिजली दा बिल जेह्ड़ा चंगा ऐ, ओह्दे कन्नै सानूं बाकी एह्दा बी नेईं। एह् गल्ल ऐ कि गिला शिकवा ऐ, असें करना चाहिदा। बारो बार पंचायत दे बिच आंदे न, जे गल्ल कीती जा ना कम्म काज दी, कम्म काज ते वैसे गै घट्ट न, लेकिन किसान ना बेचारे, उ'नेंगी अगर इद्धरू बैनिफिट निं होंदा ते कोशिश करदे कि जित्थूं सानूं थोह्ड़े चार पैसे बची जान ना, उस साइड जाचै। हून जेह्ड़े किसान ना मढ़ ब्लाक दे, नमीं साइड जा दे न, फुल्ल लाने दी जेह्ड़ी ना ओह् खेती करा दे न। कुछ किसान साढ़े कन्नै मौजूद न और अस खेतर च गै खलोते दे आं। डोगरी न्यूज़ गुलिस्तान च स्वागत ऐ। केह् आखना चाहोगे? सर, कैह्ली पैह्लें लोक ते एह् खेती करा दे फुल्लें दी? सर, पैह्लें ते में गुलिस्तान दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना। Thank U. और सर, मेरा नांऽ राजेश कुमार ऐ और में चन्नू चक्क ग्रांऽ और मढ़ ब्लाक दा रौह्ने आह्ला। ठीक ऐ। और सर, अगर एह् खेती दी बाड़ी दे स्हाब कन्नै चले जा और फ्लोरीकल्चर दे माध्यम कन्नै सानूं कोई बी, मतलब, बैनिफिट जेह्ड़ा ओह् नेईं मिलदा ऐ। अस किसान लोक जेह्ड़े इ'यै आखने आं कि, मतलब, अस इन्नी मैह्नत मजदूरी करने आं ते लेकिन सानूं कोई बैनिफिट ते मिलदा निं ऐ। ते सर, अस गुलिस्तान न्यूज़ दे जरिए एह् मैसेज करना चाह्न्ने आं कि असें कोई ते कोई बैनिफिट जेह्ड़ा मिलना चाहिदा, जेह्ड़ा किसान इन्नी मैह्नत मजदूरी करदा ऐ, ते असें कोई जेह्ड़ी मैह्नत ऐ, गौरमैंट तरफों जेह्ड़ा कोई बी जेह्ड़े, मतलब, स्कीम्स बगैरा आंदियां न, ते साढ़े धोड़ी ते जनाब एह् पुजदियां गै निं हैन। फ्लोरीकल्चर दा बड़ा रोल होंदा ऐ, क्योंकि उ'नें दस्सना होंदा कि बूह्टे दी जेह्ड़ी ऐ, एह् कि'यां एह्दी बधाना, कि'यां इसी फुल्ल कि'यां मुट्टा करना ऐ, क्योंकि तकरीबन उं'दे कोल सारा कुछ ऐ ना, क्योंकि उं'दे कम्म काज गै इस्सै चीज च न। इ'नें लोकें दी बड़ी परेशानी उं'दे कन्नै, क्योंकि बैनिफिट निं थ्होंदे इ'नेंगी ना, ते लगदा कि परेशानी उं'दे कन्नै गै होंदी कि उ'नें स्कीमां निं सानूं दिंदे हैन। बिल्कुल सर, सानूं कोई स्कीम दे बारे च पता चलग ते अस उस माध्यम कन्नै, मतलब, उस स्हाब दी कोई स्प्रे बगैरा ऐसी करियै बूह्टे, ते साढ़े बूह्टा जेह्ड़ा ग्रोथ करग। ते सर, असें कोई ओह् जेही कोई, मतलब, मिलदी निं, सलाह् ही निं मिलदी फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट कोला, जां कोई, मतलब, फ्लोरीकल्चर दी अगर कोई स्कीम आंदी ऐ जां कोई एह्दे कोई जि'यां फ्लोरीकल्चर दी कोई सब्सिडी बगैरा मिलदी ऐ, सब्सिडी, ते सर, सानूं, साढ़े धोड़ी ते, मतलब, कोई सब्सिडी पुजदी निं ऐ, नेईं गै सानूं पुजदा सर कोई। फ्लोरीकल्चर दा कोई डिपार्टमेंट दा बंदा आनियै कि सानूं पुच्छै कि सर, थुआढ़ी, साढ़ियां जेह्ड़ियां प्राब्लम न, सर, साढ़े धोड़ी कोई आंदा ही निं, सानूं पुछदा ही निं, ते सानूं कोई फ्लोरीकल्चर दा कोई, मतलब कि, बैनिफिट मिलदा ही निं सर। ते लगदा कि मन च रेही जंदा कि यार, सानूं जेह्ड़ी चीजां मिलनी चाहिदियां, ओह् नेईं मिलदियां हैन, ते फिर एह् स्कीमां कु'नेंगी थ्होंदियां न? कुछ थ्होंदा ते होना कुसै गी ते कुसै गी किश। सर, मिलदा ते होना कोई, उ'ऐ जेह्ड़े कोई बाकफ बंदे होंदे न उं'दे, ते उत्थै जंदे न उं'दे कन्नै मिलियै सर, ते ओह् बैनिफिट जेह्ड़ा ते ओह् अपना गै इक्कै थाह्रै बैठियै ते इक्कै बंदे दे थ्रू, मतलब कि, उसी गै बैनिफिट लब्भी जंदा। ते साढ़े जेह्ड़े बाकी किसान लोक न, निक्के किसान न सर, उ'नेंगी कोई बैनिफिट निं लभदा ऐ। लगदा कि बड़ा गिला शिकवा इं'दे कन्नै? बिल्कुल सर, बड़ा ज्यादा गिला शिकवा। ते साढ़ी बी, मतलब कि, एह् थुआढ़े माध्यम कन्नै साढ़ी अवाज जेह्ड़ी, एह् जेह्ड़े फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट ऐ, इं'दे धोड़ी पुज्जनी चाहिदी ऐ कि सानूं बी एह्दा जेह्ड़ा फायदा ऐ, सानूं बी मिलना चाहिदा। कुछ होर लोक न, उं'दे कन्नै गल्ल करने दी कोशिश करगे, उ'नेंगी बुलाओ। केह् नांऽ तुं'दा? साढ़े चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे? बिशन दास ऐ मेरा नांऽ। भाई, अस खेतीबाड़ी करने आं, एग्रीकल्चर आह्ले साढ़े कोल औंदे निं, ओह् बड़े बड़े बंदे कोल जंदे न, ते असें कोई बैनिफिट ऐ जेह्ड़ा, ओह् असें नेईं लभदा। ते अस एह् आखन भाई, साढ़े कोल औन, असें पुच्छन, दस्सन, असें स्कीम दस्सन, भाई, एह् करो, ओह् करो। केईं बारी फुल्ल खराब बी होई जंदे होने, बूह्टे बी खराब होई जंदे, पता निं ऐ ना भाई करना केह् ऐ नेईं। असें एह् बी पता निं होंदा भाई स्प्रे केह्ड़ी करनी ऐ। स्प्रे दा असें तजर्बा दस्सन भाई, इसलै स्प्रे करो, चाहे इस टाइम करो, फलानी दोआई चाहिदी ऐ, फलानी चाहिदी, ओह् असें दसदे गै निं। कु'नेंगी एह् स्कीमां कु'नेंगी थ्होंदियां न फिर? एह् बड्डे बड्डे आदमियें गी। अच्छा। जेह्ड़े पैंच सरपैंच ते निक्कड़ शुक्कड़ जेह्ड़े हैन बड्डे बड्डे, एह् उ'नेंगी थ्होई जंदा। ते निक्के किसानें गी कक्ख निं थ्होंदा? कक्ख निं थ्होंदा असें। केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै उ'नेंगी? हां, ओह् कि थ्होना चाहिदा सानूं बी। सानूं बी महाराज पता देन, असें बी दस्सन आनियै ते असें देन आनियै। ते सानूं बी फायदा होऐ। असें फायदा होना, जेह्ड़े सब्सिडी लभदी ऐ, ओह् असें नेईं लभदी, ओह् खाई जंदे उ'ऐ। ते अगर स्कीमां दस्सन तुसें ते बेनिफिट ज्यादा होंदा ना फिर? ओह् ज्यादा होंदा महाराज। इ'यां बी बचत उ'आं ठीक ऐ किसानें गी इत्थै। हां। हून लगभग मड दे लोक ला दे न ज्यादा। ज्यादा ला दे न। कुछ होर बी हैन साढ़े कन्नै मौजूद, उं'दे कन्नै गल्ल करने दी कोशिश करगे कि हालत जेह्ड़ी ना डिपार्टमेंट दी अगर गल्ल कीती जा ना, बड़ी गै मुश्कल ऐ। केह् नांऽ ते केह् आखोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै? नमस्ते सर, मेरा नांऽ रेणु देवी ऐ ते में मड ब्लाक दी रौह्ने आह्ली आं। सानूं एह्दे बिच कोई बेनिफिट निं ऐ। अस सिर्फ अपना एह् कारोबार, साढ़ी रुट्टी रोजी चलै, बस ओह्दे लेई अस सिर्फ एह् करने आं कि साढ़ा कारोबार थोह्ड़ा बहुता चलदा र'वै। होर सानूं एह्दे च कोई बेनिफिट निं ऐ। सिर्फ अपना, सिर्फ बच्चे न साढ़े, उं'दा थोह्ड़ा ओह् चलदा र'वै, सर्कल बगैरा, कुछ बी निं। होर सिर्फ असें केह् एह्दा, अस 6 म्हीने ही लगाने आं, असें 6 म्हीने दे इन्ने पैसे निं मिलदे हैन। लेकिन अगर स्कीमां अगर थ्होई जान, जि'यां फ्लोरीकल्चर ऐ, ओह् कुछ स्कीमां एह्दे बारे च देऐ, फिर फुल्ल ज्यादा पौन, ज्यादा मोटे होन, ते लगदा कि ज्यादा ओह् हां जी, ओह् फर्क पौंदा ऐ, क्यों निं पौंदा? साढ़े फिर असें इन्ना फर्क सेही होऐ ते फिर अस होर बी अग्गें लगाचै, साढ़ा होर बी अग्गें कारोबार चलै। सानूं एह्दा निं बेनिफिट मिलदा, फिर असें होर कि'यां लगाने अग्गुआं? असें एह्दा कोई बेनिफिट निं मिलदा ऐ। डिपार्टमेंट आह्लें दा? हां जी, डिपार्टमेंट आह्लें नी, उ'नें दिक्खना चाहिदा आनियै कि हर हर जगह जन्ने आं ते दिक्खने आं भला केह् चला दा इं'दा कारोबार जां नेईं चला दा। लेकिन मढ़ दे लोक ज्यादा कोला ज्यादा अजकल फुल्ल ला दे न। फुल्ल लगा दे न, उ'नेंगी थोह्ड़ा, उ'नेंगी अपना फर्क थोह्ड़ा पेआ, ओह् बी अपनी मेह्नत करदे न, अपनी मेह्नत करदे न ते होर कोई इ'नेंगी एग्रीकल्चर आह्ले कुछ बी निं, होर कुछ बी निं, कोई बी। केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै जेह्ड़े डिपार्टमेंट आह्ले कि स्कीमां देओ ते सानूं बी जेह्ड़ा फर्क पवै, अस बी कोई अपना कोई कमरा पाई उ'नेंगी बी उ'ऐ कोई दोआइयां बगैरा देन, जेह्ड़े साढ़े फुल्ल बूह्टे अच्छे होन। फिर इ'यां गै एह् ते हून इ'यां गै हून इक दो बारी चुनने ते बाद च इ'यै स्हाब होई जाना, इ'नें मुरझाई जाना। अच्छा। इ'यां थोह्ड़ी ओह् होन, थोह्ड़े हरे होन, असें बी थोह्ड़ा अग्गें फायदा होऐ, अस दोबारा होर थोह्ड़े लाचै, फिर असेंगी थोह्ड़ा फर्क पवै एह्दे बिच। इक्को शकैत ऐ खाल्ली कि एह् जेह्ड़ा फ्लोरीकल्चर ओह् तुसेंगी स्कीमां निं दिंदा? नेईं, ओह् निं दिंदा सानूं। मढ़ ब्लाक दे जिन्ने बी लोक ना, उ'नें इ'यो आखना ऐ कि कम से कम जेह्ड़ियां स्कीमां ना सानूं, ओह् हैनी दिंदे हैन। कोई सब्सिडी होऐ जां फुल्लें दी स्प्रे केह्ड़ी करनी ऐ, ओह् निं ऐ। काफी सारे लोकें ने असें गल्लबात कीती, लोकें दा इ'यो आखना हा कि फ्लोरीकल्चर आनियै सानूं स्कीमां देऐ, कम से कम एह्दे बारे च सानूं कोई समझा भाई केह् करना असें, केह् नेईं करना ऐ। तुस दिखदे र'वो डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते देस राज, देओ इजाजत।